बोला पिया परदेसी हाथ फेरा गोरे अंगपा बड़ा मजा आवत होई हो तोहरे खातिर बैठल बानी पलंगपा बाहलिया भरल हो पिया परदेसी हाथ फेरा गोरे अंगपा तोहरे खातिर बैठल बानी पलंगपा पलंग पर हो बानी पलंग पर हो बानी पलंग पर कहले अब दुख जनी झेला कहले अब दुख जनी झेला बाबा तनी आओ अरे नया बनी कोनिया जवन खेला नया बनी कोनिया जवनिया से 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 खेला बड़े सुंदर नु गइलू हाथ बहुत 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 धन्यवाद बढ़िया लागल है रउआ कुछ गाई हमू कुछ गाई हाँ काहे कि आज सामने से सुने के मौका मिलल बा ऐसे तो हम आज खाली तोहरों जैसे के सुने सामने नहीं से सुननी है तो बड़ा आनंद आइल है हमरो भीतर ठीक बहुत लागल धन्यवाद आवा कुछ हमहू सुना दी तोहरे बात पर बिल्कुल अरे झूठ नहीं बोलतनी सच हम कहेम कह कह आवा नयका युग में तनी हां आ तनी हमरो साथे तू झूम लीह बिल्कुल। हमर मैं दर्शक लोग झूमत रुए हाँ। आ झूमी हमार गाना पर देखिए कैसे अरे झूठ नहीं बोलतनी सच हम कहे हां तो का करबू सुना सुनाओ अरे रंजीत बाबू अरे भौजी। ए आलिया हाँ। अरे झूठ नहीं बोलतनी सच हम कहे आ छोड़ी के भतार हम देवरे पर रहे भतार हम देवरे पर रहे छोड़ी के भतार हम देवरे पर रहे छोड़ी के भतार हम देवरे पर रहे नहीं बोलतनी सच हम कहे ए आलिया आ छोड़ के भतार हम देवरे पर रहे लेकिन तू तो लइकाइए से आदत बा राउर देर हमरा के लाइन मारे न कबो कबो ई देखावटी मारत होई है मैं धन उनकर हमार बड़ुए कौन देवर एगो हेने रंजीतावा बड़ुए होने बबलुआ बा हां ई दुनू देखो रंजीत बबलू आई ये राजू बाबा महेश परदेसी के देवरे बनाओ तारू ना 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 उ देवर ना हमें हम का हम का जान के तोरा बूढ़ बूढ़ तालो देवर बना भता को ना बता ना भसुर हमें भसुर अब कैसे कहे के बा कैसे आ छोड़ी के भतार हम देवरे पर रहे छोड़ी के भतार हम देवरे पर रहे छोड़ी के भतार हम देवरे पर रहे भतार हम देवरे पर रहे वाह वाह मास्टर हाय ए बाबलू चन्ना वाह वाह कर गलत भैया हो छोड़ के भतार हम देवरे पर रहे छोड़ी के भतार हम देवरे पर रहे और का कहे के बा आलिया का कहे बहू सुना है ने बड़ा दुखित बानी मरम से हाँ। अगर मरते हमर मौत सबक पूरा कर दी तो हम देवरा पर काहे खाती मरतानी सही बात ई जवानी के अंगड़ाई हां ई चैत के महीना में हाँ। बुझत नइखे हमर देह के गरमी हाय हाय है तो हम बहुत का गर्मी बा तहरा के बताई यही से देवर पर अब मन डोल हमें गई उतार बा। दी तू ना उतार पाबू तू एक्सटर्नल उतारबू उ इंटरनल उतारी अच्छा अब कहे के बा कैसे कैसे मरद हमार मिलल बा बेलहुरा बेलूरा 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 कौन शौक नहीं करेला पूरा करेला पूरा हो करेला पूरा मरद हमार मिलल बा बेलहुरा बेलूरा कौन शौक नहीं करेला पूरा करेला पूरा हो करेला पूरा और का कहे के बा पूरा ना करेला सच कही अब नहीं भावना में बहे अच्छा
हो तहरा के कैसे बताई ई जवानिया के आग बुझत नइखे। ए अलिया तार ई निमन बगलिया जवानी के मैं अंग अंग टूटत रहे। तार अंग टूटत लेकिन अंग ऊ मुआ ना सेकूर के उठाता। हई देख लो हमर देवरा पहले ही तैयार रहत रुए। कैसे कहे के बा कैसे आ छोड़ी के भतार हम देवरे पर रहे। छोड़ी के भतार हम देवरे पर रहे। छोड़ी के भतार हम देवरे पर रहे। वाह अलिया हाय अरे पर रहे छोड़ी के भतार हम देवरे पर रहे। छोड़ी के भतार हम जय हो अब इहे होई। बाहर अलिया तार निमन बगलिया। अरे राजू बाबा ए बाबा केतना लोग के बोलैनी हाँ केतना लोग के नाप के हटा देनी हाँ। अब हिनका के बोलैनी है इहो आइल बड़ी नीरज प्रिया से कंपटीशन करे। ना हम कंपटीशन करे नहीं खियाए हाँ हम प्यार मोहब्बत से गावे आए तब ठीक बा तब ठीक बा। पहला ही हाथ जोड़ लेली बेचारी। नहीं कोनो हाथ बात तो ना जोड़ो देखो हाथ तो नहीं खी जोड़ो माने तू आदमी लेकिन खाली रउआ हाथ बड़ जोड़ी। बानी यही से रउआ लिहाज करके हम तनी सा चली ई व्यवहार के हम सम्मान करतनी। हाँ हम अपन सम्मान करत नहीं। काहे कि रउआ हमनियों के सम्मान हमसे करतनी। सीनियर बानी आ सीनियर के हमेशा सम्मान सम्मान कइल जाए सम्मान करही ना ना चाहिए। ठीक बा बहुत बढ़िया आई सुनाई रहुआ कुछ आई आई सम्मान बनी देवे के तो चाहिए। जी तो देखी एक जानी के नया नया बियाह भइल बा हाँ लड़का से आ पोते कुछ करत नहीं की कुछ नहीं करत। तो मेहरनुआ के आग लागल बा कहाँ कहाँ हो पूरा बदन में तो जोकर केंग ने कहत अड़ी एगो कैसे कनिया अपना पति से केंग केंग हाँ